presented by DD Films Maithili. लॉकडाउन से कहिया मोदी जी, लॉकडाउन से कहिया मोदी जी मिली रेहाई। रो रो बोलावा होतिया घर हमर माई, रो रो बोलावा होतिया घर हमर माई। बिया बीमार के कैसे समझाई, बिया बीमार के कैसे समझाई। रो रो बोलावा होतिया घरे हमर माई, रो रो बोलावा होतिया घरे हमर माई। रोज रोज कहेले कि दिल हमर कुहके, एक बेर देख लेती बेटावा के मुँह के, बेटावा के मुँह के। रोज रोज कहेले कि दिल हमर कुहके, एक बार देख लेती बेटावा के मुँह के। खाते मैख छूट गइल बाटे दवाई, खाते मैख छूट गइल बाटे दवाई। रो रो बोलावा होतिया घर हमर माई, रो रो बोलावा होतिया घर हमर माई। नागेंद्र लाल में कहतिया बाबू हमर उन्हें कौन हाल में, कहले धनंजय बारे मोहते के काल में। पूछता रे बाबूजी की बारे कौन हाल में। अजय जनबी भैया अब न रहाई, अजय जनबी भैया अब न रहाई। रो रो बोलावा होतिया घर हमर माई, रो रो बोलावा होतिया घर हमर माई। बिया बीमार के कैसे समझाई, बिया बीमार के कैसे समझाई। रो रो बोलावा होतिया घरे हमर माई, रो रो बोलावा